मैं सारिका, अपन सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हों। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज एक फिर से नया व्लॉग के शुरुआत होवत हे, त मोर व्लॉग वीडियो में बने रहना। मैं ह जावत हों शादी में, मैं बताए रहों ना शादी में जाहूँ करके, त मैं जावत हों शादी में। लेकिन सोचो, मैं जाने वाला हूँ, लेकिन मोर पैकिंग नहीं होए हे। मतलब मैं अभीच पैकिंग करहूँ, निकलहूँ, एकदम मैं पैकिंग वैकिंग करके रखों नहीं कभी भी संगवारी हो। मैं तुरंत इंस्टेंट करथों, कुछ भी काम ला करना है तुरंत करो। पहली कुछ भी सोच के, बहुत ज़्यादा सोच के नहीं रखों, काबर कि बहुत ज़्यादा सोचे रहबे ना त जस्ट उल्टा हो जाथे मोर साथ। वो दूसरा मन साथ तो नहीं पता मोला का होथे, लेकिन मोर साथ अक्सर उल्टा हो जाथे। एकरे कारण मैं हा तुरंत पैकिंग करहूँ, अभी निकाल के रख डाले हूँ, बस बैग में डालना बाकी है। पूरा मोर सामान मन देखो कइसे बिखरे हे, आप मन ला एक बार दिखावत हों मैं हा। त संगवारी हो, एदे मैं अपन कपड़ा मन ला जमाना स्टार्ट करत हों एक एक करके। और दे वीडियो ला मैं हा संगवारी हो फास्ट फॉरवर्ड में कर दे हों, काबर कि आप मन बोर हो जाहू। और हमन ला बस अभी एक आध घंटा में निकलना है। मोर पति देव भी आत होही अभी ऑफिस से। तो चलो साड़ी मन ला थोड़ा पैक कर लेथों मैं हा अपन। वीडियो में बने रहो आप मन मोर। त संगवारी हो, एदे मैं अपन कपड़ा मन ला एक एक करके रखत हों, काबर कि मैं सोचत हों कि यही में सब चीज़ ला रख दों एक ठो बैग में, चूड़ी वूड़ी जो भी सब चीज़ है, मेकअप सामान। तो फिर 10 ठो बैग पकड़े ल नहीं भाई मोला, एकरे कारण बहुत बड़े बैग पकड़ ले हों मैं हा, सब कपड़ा अउ सब चीज़ आ जाही में। तो कुछ देर के बाद ही हमन निकलने वाला हन। एदे मोर सब सामान पैक हो गे संगवारी हो, जल्दी जल्दी करे हों, तो मिलथों आप मन ला मैं हा। संगवारी हो, आप मन अब्बड़ पूछत रहो कि ये कोन हरे, मतलब ये लइका कोन हरे जो आपके बाजू में बैठ रहिस करके, मतलब दो ठो वीडियो आ रहिस ना, ओमन में पूछत रहो आप मन हा। त मैं लेकिन बताए रहों, जो सी मार्ट वाला वीडियो रहिस ना, ओमे आप मन ला मैं बताए रहों, ये मोर भाभी के लड़की हरे करके। आए हे हा घूमू ऐसी, मोर मौसी आ रहिस ओकर साथ आए हे हा, त एहा रुकहूँ बोलिस हे, त ये मोर कर रुके हे अभी कुछ दिन, अउ हमरे मन संग जही शादी में हा। त ये हमर भाभी के लड़की हरे संगवारी हो। अउ अपन नाम बता दे। पूनम। पूनम नाम हे एकर। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल दे पूनम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। शर्मावत हे, अइसन अब्बड़ चटर्री हे ना। त संगवारी हो, मोर वीडियो में बने रहो। त संगवारी हो, बहुत झन संगवारी मन अपन बर्थडे विश कर देबे करके बोले रहिस हे। त ओकर मन के 1 मई अउ 30 मई, अउ पता नहीं मोला काकर काकर, मतलब जे मन लिखे रहिस डेट, अउ कई झन डेट नहीं लिखे रहिस हे। तो मैं हा कर देहूँ संगवारी हो, अउ कई झन 4 मई अउ 3 मई वाला भी लिखे, त मैं नेक्स्ट व्लॉग में ओकर मन के भी कर दूँ। मैं कोशिश करहूँ कि मैं कर दूँ जरूर से। अउ मैं शादी घर में जावत हों त पता नहीं, लेकिन सब कोई हैप्पी बर्थडे मोर तरफ से, जेकर जेकर भी बर्थडे हरे ओमन ला। तो संगवारी हो, एक झन भाई हे, परमेश्वर साहू, ओकर बर्थडे हरे, त हैप्पी बर्थडे भाई। जिंदगी में बहुत तरक्की कर अउ बहुत आगे बढ़ तेहा, अउ हैप्पी वाला बर्थडे तोला। एकदम गाड़ा गाड़ा बधाई बर्थडे के, एकदम हमेशा खुश रह तेहा। अउ दिप्पी नायक बेटी हे, ओकरो भी बर्थडे हरे, बहिनी बेटी पता नहीं, तो ओकरो भी बर्थडे हरे, त हैप्पी बर्थडे दिप्पी। अउ एक ते भी मस्त खुश रहा, एंजॉय कर अपन लाइफ ला। अउ अंजलि साहू नाम हे, ओकरो बर्थडे हरे 1 मई को। तो दीदी वो बोले रहिस विश कर देबे, त तोला भी हैप्पी वाला बर्थडे अंजलि, एकदम खुश रहा ते भी हा, मस्त एंजॉय कर लाइफ ला, हैप्पी वाला बर्थडे हे। झन भाई हे रंजीत पाल, ओकर एनिवर्सरी हरे 1 तारीख को, तो आप मन ला भी अपन शादी के सालगिरह के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ ऐसे ही मोर वीडियो में बने रहो, एंजॉय करो अपन दिन ला, जैसे कि हमन करे रहेन वैसी। सीनू यादव हे, ओकरो बर्थडे हे, त सीनू, हैप्पी बर्थडे टू you. एकदम खुश रहा, भगवान के हमेशा आशीर्वाद रहे तोर ऊपर, गॉड ब्लेस you. अउ अपन जन्मदिन ला बहुत अच्छा से एंजॉय कर तेहा, मैं यही भगवान से प्रार्थना करत हों। अउ सब कोई जेकर जेकर भी बर्थडे रहे, सब कोई ला गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। आप मन हा अपन बर्थडे ला बहुत अच्छा से मनाओ, काबर कि साल में एके बार तो आथे सबके बर्थडे हा। त मैं हा, अउ जेकर छूट गिस होही, ओमन ला भी मैं माफ़ी मांगत हों दिल से, लेकिन मोर तरफ से हैप्पी बर्थडे टू you हो ओमन ला। अउ नाम ले भुला गे होहूँ जल्दी जल्दी में, त माफ़ी दूहू मोला। अउ मोर व्लॉग में बने रहना संगवारी हो। संगवारी हो, एदे हमन जावत हन, मोर पति देव थोड़ा काम से रहिस हे, थोड़ा लेट से निकलत हन, त वीडियो में बने रहना संगवारी हो। संगवारी हो, एदे हमन जावत हन शादी घर, मतलब घर से निकल गए हम बस स्टेशन, ओकर बाद शादी घर। तब बताना आप मन मोर व्लॉग में बने रहना। अउ बता तो कैसे लगा? गर्मी लगा। और कैसे लगा? गर्मी लगा। अबे देखो ना, बैठ गए हम बस में जाए बर। अउ ये रहे पति देव, एकदम खुश हे। मिलता हूँ घर में। त एदे संगवारी, हमन पहुंच गए हन दुर्ग में। बस वाला मन हा 40 मिनट के रास्ता ला 2 घंटा लगाइस हे, एकदम फुल टाइम पास करे हे। तो अभी हमन हा पहुंचने वाला हन शादी घर में, तो मिलाहूँ फिर आप मन ला। संगवारी हो, एदे हमन पहुंच गए हन शादी घर में, अउ कोई नहीं है यहाँ, काबर कि मोर भाई के सगाई होवत हे एक दिन पहली, काली हल्दी होही त आज सगाई होवत हे। अउ ये हाँसत हे, दुल्हिन हरे मोर बहिनी, एकरो शादी होना रहे, दो झन के शादी होने वाला है, मैं बताए नहीं रहे हूँ, एकरो शादी होने वाला है। तो संगवारी हो, हमन भी जाबो सगाई घर तरफ, मोर जाए के मन नहीं करत हे, एकदम थक गए हो, लेकिन जाएंगे, काबर कि मोर बहिनी मन वही है, तब बुलावत हे। तब बने रहो मोर वीडियो में, दिखाहूँ दूल्हा ला, दुल्हिन ला देख डले हुए थे। हाँस ना यार। जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो, मोर बहिनी के चैनल ला सब्सक्राइब कर दूहू और लाइक कर दूहू। दुल्हिन हरे संगवारी हो, अगर बात ला सुनना, मोर बहिनी हरे, छोटे बहिनी। त एदे पूजा के कार्यक्रम चलत हे संगवारी हो, जो सगाई में होथे ना पूजा उजा, जो भी रसम, वो चलत हे। हमन हा पहुँच गए रहेन संगवारी हो, एक ना मतलब सगाई होने वाला रिहिस, वही कन एकदम जस्ट पहुँचे, जस्ट जयमाला होइस संगवारी हो। एदे हो गए संपन्न जयमाला कार्यक्रम। अउ अब वर वधु मन हा एक दूसरा ला अंगूठी पहिनाही। त संगवारी हो, एदे कार्यक्रम संपन्न हो गए सगाई के। त आप मन भी नवा जोड़ा ला आशीर्वाद दुहू संगवारी हो, अउ ऐसे ही मोर वीडियो में बने रहना। सगाई के तो कार्यक्रम संपन्न हो गए, अब कल से मैं हा नया नया वीडियो डालहूँ शादी के रस्म रिवाज के, त वीडियो में बने रहना संगवारी। लो भी ये फटाक से, उसका समय खत्म हो गया। हो गया अभी, चलो। आज के मोर वीडियो यहीं तक रहिस संगवारी हो। अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगिस हे त मोर वीडियो लाइक कर देना, और मोर चैनल में नया हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देना संगवारी हो। और शादी के वीडियो देखे ल मिलही आप मन ला, त मोर वीडियो में बने रहना। नेक्स्ट वीडियो शादी से ही चालू होही, पार्ट 1, पार्ट 2। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। और अगर मोर चैनल में नया आए हो त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और बाजू में घंटी ला भी बजा दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथो आप मन ला, बहुत रात हो गया हो, एकदम थक गए हो मैं हा।